नमान मरे कृपेन बोलले सर्व स्पोरच्या ताईंचा मध्ये तू सदो आणि सदोय तुझा पूत येसू बायकोची माये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बायकोची माये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाव माई यो माई ये आमकां तुझ्या सोपान पाव माई यो माई ये आमकां तुझ्या सोपान. देवची मरे देवाचे माई आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोत घेता आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदोय तुझो पूज्य येसू. देवची मरे देवाचे माई आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भो सर्गीच्या बापा तुका आर्गा दिता तुका दिनवासता एक महान वस्तुरेक आंकवार मारयेक तुवें विचून काडली तुज्या पुताची आवय जावूंक आनी सगळ्या मनीसकुळाची आवय जावूंक हे साकवारीक फुडें घालून पांटिकोल रावतल्या सगळ्या भाव भयणाचेर तुजो आशिर्वाद मागता. ह्या पाड्यांत रावतल्या दर एकल्या मदें वांगड्या मदें एकवट मोग समजिकाय शांती आसूं. तुज्या पुतान हाडलेली सगळें बरेपण आसूं. तांकां कुडी आत्म्याचे भलायकेन राखून सांबाळून दवर. ह्या वाड्यांतलीं भावा भयणां जीं परदेसांत आसात तांचेरय तुजो आशिर्वाद घाल. हे मागणें आमी करता जेजू क्रिस्ता आमच्या सोमया वरवीं. आमच्या चुकांनी आमच्या विघ्नांनी आमच्या मोसांनी आमच्या चुकांनी आमच्या विघ्नांनी हातू सोडी मायेच्या कृपेचे माये नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोत
घेता आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदोय तुझा पूत जेजू Sundar Kamar